केई बारी सरकार, एडमिनिस्ट्रेशन ते उत्थूं दे प्रतिनिधि कुसै कम्म गी जिसलै नेईं करी सकदे, ते फिर ग्राएं पिंडें चा कुछ लोक आपूं गै उठी पौंदे न कि अस आपूं गै करी लैन्ने आं। एह् इक वीडियो तुसें में दस्सन लगा। एह् आटो आह्ले भाई साहब ने, जेह्ड़े अपने आटो च मिट्टी रेता पाइयै जेह्ड़ा इक रोड खराब होए दा हा, उसी उ'नें आपूं गै ठीक करी ओड़ेआ, कल्ले। आपूं आटो चलाया, आपूं बेलचे कन्नै मिट्टी भरी, आपूं गै उस रोड पर सुट्टी और उसी बैलेंस बी करी ओड़ेआ। जेह्ड़ा पिच्छे हाड़ आया, बरखा लग्गियां, ओह्दे च मते सारे ग्राएं पिंडें च रोड जेह्ड़ा ओह् रुढ़ी गे। एह् वीडियो ऐ ग्रां सुहारा, पंचायत नाथल ते विधान सभा खौड़ छंब। एह् उत्थूं दे सुहारा दे रौह्ने आह्ले अश्विनी कुमार होर न। एह् आटो लेइयै निकलदे हे अपने घरा गी, लेकिन रस्ता खराब होई गेदा, जाने दा कोई साधन नेईं, लोक बी पिंडा आह्ले परेशान। फिर उ'नें अपने आटो च जगह जगह दा मिट्टी भरी बेलचें कन्नै, उस रोड पर फेरे लाई लाइयै भरेआ उसी। हून ओह् अपना आटो कड्ढियै अराम कन्नै जा दे न ते लोक बी चला दे न। एह् जेह्ड़ा कम्म उ'नें कीता, ओह्दे बाद च जेह्ड़ी उत्थूं दी लोकल बीजेपी दी टीम ही, सुरेश शर्मा ते बाकी उं'दे साथी, ते फिर उ'नें उसी सम्मानित बी कीता। होना बी चाहिदा। केई बारी सरकार केई कम्म नेईं करवांदी, लेकिन पिंडें आह्ले लोक फिर आपूं गै रस्ता बनाई लैंदे। मते सारे वीडियो असें पैह्लें बी दस्से। एह् इक वीडियो ऐसा हा कि ज्यादा देर सरकार पर जिसलै भरोसा करगे, जिसलै नेईं कोई कम्म होआ ते लोकें गी परेशानी आवा दी, ते आपूं गै उट्ठियै लोक कम्म लगी पौंदे न करन। और एह् अच्छा संकेत बी ऐ और सरकार गी बी पता लगदा ऐ कि साढ़ी नाकामी कुत्थै ऐ, ते एह् पिंडा दे लोक बी हून जागी पेदे न। साथियो, एह् रोड ऐ ब्लाक खड़ावली, पंचायत नाथल ते ग्रां लोअर सुहारा, म्हल्ला लदेआल। साथियो, साढ़ा औने जाने दा रस्ता जेह्ड़ा ऐ, एह् टुट्टी चुके दा ऐ। पैदल जाना बी बड़ा मुश्कल ऐ, लेकिन असें दो चौं बंदे मिलियै एह् कोई चाह्न्ने आं इत्थै पैदल जाने ताईं लिंक जेह्ड़ा बनी जा। ते साढ़े कोल ना गै अज्ज तगर कोई जेसीबी पुज्जी, ना गै प्रशासन दी तरफ दा कोई अधिकारी आया ऐ। साथियो, अस खुद गैंतियां बेलचे लेइयै एह् जेह्ड़ा मेन रोड टू एह् पंचायत नाथल, ब्लाक खड़ावली ते ग्रां ऐ लोअर सुहारा, म्हल्ला लदेआल। साथियो, इत्थै अज्ज तगर ना ते कोई जेसीबी साढ़े कोल, असें आपूं गैंतियां बेलचे लेइयै एह् जेह्ड़ी अपने रोड दी साफ सफाई करा दे आं ते बड़ी बुरी हालत ऐ। असें कोई सवेरै 6 बजे दे लग्गे दे आं, अभी साथियो 10 बज्जी चुके दे न, 10:30। ते अस चाह्न्ने आं कोई अधिकारी जां साढ़े बी रोड दी कोई सुध लैती जा। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज, तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। इक वीडियो तुस होर दिक्खो, एह् बी ऐ जलाड़ा टू कनाह रोड। एह् असें वीडियो चलाया हा कि बरखा हाड़ कन्नै इत्थूं दा रोड पूरा लैंडस्लाइड होने कन्नै उब्बड़ खाबड़ होई गेआ, अद्धा थल्लै डिग्गी पेआ प्हाड़ा दे, ते लोकें गी चलने च बड़ी दिक्कत। उत्थूं दे निवासी ने जि'नें सानूं एह् वीडियो उस टाइम पर भेजेआ हा, ओह् आपूं ट्रैवल करा दे कन्नै दस्सा दे न कि एह् दिक्खो किन्नी बुरी हालत होई गेदी ऐ। ते अज्ज उ'नें सानूं ओकड़ा वीडियो बी भेजेआ। ते हून नमां उत्थै एडमिनिस्ट्रेशन ने जेसीबी भेजी, लोकल जेह्ड़े एमएलए न मंत्री सतीश शर्मा, उ'नें अपनी टीम गी आखेआ कि जेसीबी लाइयै ते एह् रोड क्लियर कराओ। हून ओह् रोड पूरा साफ होई गेआ। ते अज्ज उ'नें उस वीडियो गी भेजेआ उस रोड पर चलदे होई कि पैह्ले वीडियो दी केह्, रोड दी केह् हालत ही ते दूआ हून एह् रोड दी हालत दिक्खो किन्नी होई दी अच्छी कि लोक निकला दे न, जा दे न। एह् दूआ वीडियो बी इस्सै केह्ड़ी, खौड़ विधान सभा दा। सर जी, एह् रोड ऐ, कोई गली निं ऐ जनाब। मन्नने आं सर, इस बेल्लै बरसांत दा मौसम ऐ, जदूं कुतै लैंडस्लाइड होई जंदी ऐ, कुतै पस्सी आई जंदी ऐ, लेकिन साढ़े जेह्ड़े इत्थै वोट देने दे बावजूद बी फिर बी कोई बी नुमाइंदा चुनेआ जंदा जेह्ड़ा, ओह् अज्ज तक्कर सानूं इत्थै कोई दिक्खने तक्कर निं मिलदा। खाल्ली वोट लैने आं बस, ओह्दे बाद कोई सुध बुध निं। जो मर्जी होए। जनाब पवन शर्मा जी, सर, जनाब हुंदे अग्गें बड़ी बड्डी रिक्वेस्ट ऐ, इक साढ़ी वीडियो अग्गें भेजनी ऐ। साढ़े जेह्ड़े मैंबर न इत्थूं दे, डीडीसी मैंबर सुरेश शर्मा, ओह् हमेशा मैरें मांदरेआं ते चौकी चौरा गै रोड लांदे रौंह्दे न हर दिन। ते इस रोड दी बड़ी बड्डी खस्ता हालत ऐ। जरा दिक्खी लैओ तुस, उ'नें बैग दस्सी ओड़ना, में पैदल चला ना, गड्डी ते मेरे कोल है निं महाराज। ते काफी लंबे समें तों एह् रोड दी समस्या चला दी ऐ। अज्ज तक किसे बी, कोई एमएलए होए, कोई एमपी होए, जां कोई बी साढ़ा जेह्ड़ा मैंबर बनेआ, वोट पाने दे बाद उ'नें कोई चीज दा हल नेईं कीता सर, इस चीज दा। बच्चे जंदे स्कूल बेचारे छोटे छोटे, उ'नेंगी इन्नी दिक्कत आंदी ऐ कि कोई पुच्छ निं सकदा। ओह्दे बाद च अग्गें चलने आं, त्रीया वीडियो, इलीगल माइनिंग। एह्दे मते सारे हर जगह पर दिक्खो, जित्थै हैन हाड़ें दे बाद जित्थै इंदी चांदी होई दी ना, जिन्ना मर्जी माल चुक्की जाओ, पुच्छने आह्ला कोई निं ऐ। डीएमओ साहब अपने आप दफ्तरा बाहर गै निं जाना। पुलिस आह्ले आखदे, "सानूं केह् लैना देना, एह् मामला माइनिंग डिपार्टमेंट दा ऐ, इलीगल माइनिंग ऐ।" लेकिन कम्म दिन रात चला दा ऐ। एह् तसील अखनूर दा गंडारवां इलाका ऐ, टांडे दे कोल खड्ड ऐ। इत्थै दिनें राती ट्रैक्टर, ट्रालियां, टिप्पर जेह्ड़े न लग्गे दे, जिन्ना बट्टा, बजरी, रेता सब भरी भरियै लेआ दे। कोल गै अखनूरा दे, कि ज्यादा दूर बी है नेईं। अगर थाने आह्ले इ'यां कोठे पर खड़ोइयै दिक्खन ना, ते उ'नें बी लब्भी जंदा कि कम्म चला दा। ते माइनिंग आह्ले दफ्तर आह्ले गी ते जरूरत गै कोई निं दिक्खने दी, क्योंकि उ'नें ते जाना गै नेईं। लेकिन पुलिस आह्ले बी ठंडे होइयै बैठे दे न। ते दिन रातीं इत्थूं कम्म चला दा। लोकल एमएलए कोल कोई अगर रिपोर्ट बी करै ते ओह् बी आखदे कम्म जेह्ड़ा ऐ डीएमओ दा दिक्खने आह्ला ऐ जां फिर पुलिस दा। ते आपूं बी रिटायर्ड एसएसपी न पुलिस दे, ते इसलै अखनूर दे एमएलए न। कम से कम तुस्सै ध्यान देई लैओ कि एह् जेह्ड़ी खड्ड ऐ गंडारवां आह्ली टांडे कोल, जिन्नी ज्यादा माइनिंग होग, दोबारा जिसलै हाड़ आया ते इन्नी ज्यादा तबाही होनी ऐ। ते इस बक्खी लोकल एमएलए गी बी दिक्खना चाहिदा ते लोकें गी बी दिक्खना चाहिदा। और खास करियै डिपार्टमेंटें आह्ली बक्खी इंदी नकेल कस्सी जा। जि'यां पैह्लें केईं ग्राएं दे बिच लोकें आपूं ट्रैक्टर फड़े न ते इत्थै बी उ'ऐ हाल करने पौना, नेईं ते खड्ड जेह्ड़ी ऐ एह् भलेआं गै तबाह होई जानी ऐ गंडारवां आह्ली। ते दिन रातीं माइनिंग दा कम्म चला दा, वीडियो तुस दिक्खी सकदे ओ। एह् दिक्खो महाराज, ग्रां गंडारवां खड्ड, कोटली टांडा, एह् जेसीबी टिप्पर लग्गे दे कंटिन्यू। एह् चार पंज टिप्पर हून लेई गे न, मगर इ'नें कोई डर त्राह् गै निं, दिनें दपैह्री लग्गे दे। इ'नें कोई मना करने आह्ला गै निं ऐ। एह् ना माइनिंग डिपार्टमेंट दा खौफ ते ना पुलस दा। एह् करेट पेदे, करेट रुढ़ी गेदे। अगली बरसांती भलेआं रुढ़ी जाने न। गौरमैंट लक्खां रपेऽ खर्च करियै करेट पा दी, ते एह् करेटें दा कोई फायदा निं। फायदा कुत्थूं होना? इ'नें खड्ड छड्डी गै निं। खड्ड 5-5 ते 10-10 ते फिर 15-15 ते फिर 20-20 फुट थल्लै चली गेदी। ध्याड़ी दे 30-40 टिप्पर माल लेई जंदे इत्थुआं चोरी। किसै दा डर त्राह् गै निं, ना ग्रां दे लोकें दा, ना डिपार्टमेंट दा, ना पुलस दा। दो नंबरा पैसा किट्ठा करना ते लोकें दियां खड्डां रोड़ी ओड़नियां, जमीनां रोड़ी ओड़नियां। नैशनल कोई फर्क गै निं पौंदा इ'नें महाराज। दिक्खो। ओह्दे बाद च इक वीडियो सानूं आए दा सैनी कॉलोनी दा, अशोक कुमार होरें भेजे दा ऐ। ओह् आखदे न सैक्टर 20, सैनी कॉलोनी मेन रोड पर 24 घैंटे गड्डियां जेह्ड़ियां इसलै न ओह् चला दियां न, डस्ट, मिट्टी, बुरा हाल, टिप्पर, ट्रालियां चला दियां, ट्रैफिक जाम बुरी तरीके कन्नै होए दा उत्थै। बच्चें दा स्कूल जाना मुश्कल होई गेदा, इन्नी डस्ट, इन्नी धुंध पवा दी ऐ उत्थै। जेह्ड़ी मिट्टी, घट्टा सारा पूरे लोकें दी कोठियें पर बी चमके दा। ओह् आखा दे कोई ध्यान निं देआ दा, कम से कम म्युनिसिपैलिटी आह्ले पानी दा छिड़काव करन ताकि डस्ट थोह्ड़ी कंट्रोल च होऐ। लेकिन कोई बी इस बक्खी दिक्खियै राजी निं। खास करियै बच्चें गी ते बजुर्गें गी इस डस्ट कन्नै दूइयां प्राब्लमां बी होआ दियां, साह् लैने च दिक्कत आवा दी, बच्चें स्कूल जाना मुश्कल होई गेदा। बिल्कुल मेन रोड पर ऐ सैनी कॉलोनी दा सैक्टर 20, इन्नी बुरी हालत इत्थै होई गेदी ऐ। ते इस बक्खी जेएमसी गी दिक्खना चाहिदा, कम से कम दो त्रै ट्रक सवेरे जां शामीं पानी दा छिड़काव करो, डस्ट थल्लै बैठी जा, ताकि लोकें गी कोई दिक्कत नेईं आवै। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल आए दा ऐ, एह् ऐ देवीपुर विलेज, वार्ड नंबर 2, ते मेन रोड जोड़दा जेह्ड़ा इस ग्रां गी, 100 दे कोला ज्यादा घर न इत्थै। लेकिन पीडब्ल्यू डिवीजन जेह्ड़ा ज्यौड़ियें दा ऐ, इसी बी केई बारी ओह् लोक आखी चुके न, लेकिन कोई कार्रवाई नहीं होई। उत्थूं दे जेह्ड़े वकील साहब ने इक उ'नें सानूं भेजे दा ऐ एह् मुद्दा, कि एह् मुद्दा साढ़ा बड़ा पराना ऐ कि देवीपुर विलेज दा वार्ड नंबर 2 दा मेन रोड धोड़ी जेह्ड़ा रोड ऐ, पूरा खराब होए दा। केई बारी पीडब्ल्यूडी डिवीजन ज्यौड़ियां गी बी आखी बैठे आं, एमएलए अखनूर जेह्ड़े न मोहन लाल, उ'नेंगी असें शिकायत कीती ऐ, लेकिन इस रोड दे बारे च कुसै ने कक्ख निं सोचेआ। ओह् चांह्दे न कि अस खबर चलाइयै, मोहन लाल हुंदे कोल बी लिंक भेजियै ते पीडब्ल्यूडी दे अधिकारी जेह्ड़े न, ओह् बी इक चक्कर लाई लैन ते इस बक्खी आह्ले रोड गी इसी त्यार कर देन। एह् देवीपुर वार्ड नंबर 2 दा वीडियो ऐ, जेह्ड़ा इक रोड जेह्ड़ा मेन रोड धोड़ी जंदा ऐ, कम से कम 100 कोला ज्यादा घर न उत्थै, जिनें लोकें गी इस रोड दी बजह कन्नै दिक्कत आवा दी ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, एह् बलविंदर शर्मा होरें भेजे दा ऐ। एह् आखा दे न कि ग्रां सुहारा, पंचायत नाथल, खड़ाबल्ली, पैह्लें ते बरखा ते हाड़ कन्नै तबाही होई फसलें दी, ओह्दे बाद च हून उत्थै जंगली सूरें दा आतंक होई गेदा। मक्क, बाजरा इसलै पक्के दा ऐ, लेकिन पूरी पूरी तबाही करी ओड़ी दी ऐ। खेतरें दे खेतर पूरे तबाह होई गेदे न उत्थै जंगली जानवरें कन्नै। उत्थै सूरें दे कन्नै कन्नै होर बी जंगली जानवर, प्हाड़ी इलाका, उत्थै आंदे न ते सारी फसल उं'दी तबाह होई गेदी ऐ। तो आखा दे कि पैह्ला मुआवजा जेह्ड़ा बारिश आह्ला, ओह्दे बारे च निं कुसै ने पुच्छेआ ते फसलां तबाह होइयां न, एह्दे बारे च बी सरकार थोह्ड़ी जागै ते आपूं ओह् पूरी डिटेल देआ दे न। तुस एह् वीडियो बी दिक्खो। साथियो, में ब्लाक खड़ाबल्ली, पंचायत नाथल, ग्रां छुहारा। साथियो, इन्ना नुकसान जेह्ड़ा ऐ, पिछले दिनें भारी बारिश होई, ओह्दी बजह कन्नै नेईं होएआ कि जिन्ना नुकसान जंगली जानवर करा करदे न। दिक्खेओ, जिद्धर बी नज़र मारगेओ, पूरी पूरी फसल जेह्ड़ी ऐ, जंगली जानवर तबाह् करी गे न। में प्रशासन गी आखना चाह्न्नां कि एह्दा बी कोई मैह्कमा होना ऐ कि लोकें गी जागरूक करना चाहिदा कि जंगली जानवरें गी कि'यां नसाना इ'नेंगी। पूरे पूरे खेतर तबाह्, जंगली सूर। साथियो, बड़ा मुश्कल ऐ। इन्ना ही फसल जेह्ड़ी ऐ बारिश दी बजह कन्नै नेईं होई, की के जिन्नी जंगली सूर जेह्ड़े न साढ़े प्हाड़ी इलाके बिच बड़ा गै ज्यादा नुकसान करा दे न। ते इं'दे बारे गी कुछ सोचना पौना। जां ते लोकें गी कुतै जगह जगह कैंप लाइयै लोकें गी मैह्कमे आह्ले औन ते समझान कि कि'यां इ'नेंगी डराना ऐ। जित्थै बी जागे ओ प्हाड़ी इलाके च सूर दी बड़ी गै प्राब्लम ऐ, जंगली सूर। एह् असें एह् खेतर साफ करना बी बड़ा मुश्कल ऐ, एह् अग्ग लाइयै करने पौने न साथियो। बड़ी बुरी हालत ऐ। एह् केड्डा केड्डा बाजरा हा, लेकिन सूरें कुछ निं छोड़ेआ, पूरे पूरे खेतरें दे खेतर तबाह् करी ओड़े। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, एह् ऐ सुरेश शर्मा होरें भेजे दा ऐ। उप्पल बरादरी दी जेह्ड़ी बरादरी अपनी पूरी, उं'दी बाबा मेहीमल देवस्थान डगेर दे बिच इक बैठक होई। उस बैठक दे बिच सर्वसम्मति कन्नै उ'नें सारें बरादरी दे जेह्ड़े प्रधान न भूषण उप्पल होरें गी चुनेआ गेआ और उत्थै काफी संख्या च लोक बी किट्ठे होए दे हे, जेह्दे च उ'नें अपनी बरादरी बाबा मेहीमल दी जेह्ड़ी उत्थै ओह् मंदर ऐ, पूरा बड्डी इक जगह देवस्थान डगेर दे बिच, ओह्दी डिवैलपमैंट कन्नै बरादरी दे लोकें दे जेह्ड़े तमाम लोक किट्ठे होए कि बरादरी दा इक प्रधान जेह्ड़ा सर्वसम्मति कन्नै इ'नें चुनेआ भूषण होरें गी। ते उत्थै काफी संख्या च लोक बी पुज्जे दे, जिंदे सरपंच बाली राम, मोहन लाल होर, मास्टर विजय गुप्ता, सुरेश शर्मा ते बोधराज शर्मा ते बाकी होर बी लोक हे जि'नें जेह्ड़ा इस बरादरी दे प्रधान आस्तै उ'नेंगी मुबारकबाद बी दित्ती और इलाके दी डिवैलपमैंट आस्तै बी, और खास करियै जेह्ड़ी उप्पल बरादरी ऐ सारी, उप्पल बरादरी दे तमाम जेह्ड़े लोक हे उत्थै पुज्जे दे हे और भूषण लाल होरें गी, जेह्ड़े उप्पल ने भूषण लाल उप्पल, उ'नेंगी बरादरी दा प्रधान चुनेआ गेआ। जी की जय, बाबा मेहीमल जी की जय, बाबा। 28/13/2025 को जय बाबा मेहीमल उप्पल बिरादरी सभा की आम सभा हुई। आज की बैठक में उप्पल बिरादरी के सभी बिरादरीदारों ने भाग लिया। आज की बैठक में गांव डगेर, ठंडा पानी, सुंदरबनी, झग्गी, पताड़ा, बल्ली, सलेरी, कला, त्रियाड़, सरोती, बाखर वगैरह गांव के लोगों ने अपने अपने विचार प्रकट किए। आज की बैठक का मुख्य विषय उप्पल बिरादरी के अध्यक्ष को सर्वसम्मति से चुनना था। श्री भूषण उप्पल जी बिरादरी के नव नियुक्त प्रधान होंगे। जय बाबा जी। कमेटी जेह्ड़ी इत्थूं दी बनी दी ऐ, उ'नें मिगी सर्वसम्मति कन्नै, छे लोक हाजर से, छे दे छे लोकें मेरे फेवर च अपना पत, मतलब मत रक्खेआ। और ओह्दे नाल नाल जिन्ने बी लोक इत्थै बरादरी दे आए दे से, उ'नें सारे लोकें सर्वसम्मति कन्नै मिगी प्रधान दा पद जेह्ड़ा, ओह्दे वास्तै बी उ'नें बनाया। ते में सारें दा, नियुक्त कीता। में सारें दा बड़ा बड़ा धन्यवादी आं कि उ'नें मेरे पर विश्वास कीता। ते में बी कोशिश करङ कि में उं'दा विश्वास पर खरा उतरूं। और इत्थै एह् जेह्ड़ा प्रेसिडेंट जां प्रधान दा पद ऐ, एह् कोई इत्थै बड़ी पावर आह्ला पद नेईं ऐ, एह् सेवा दा पद ऐ। अस जिन्नी सेवा करगे, इन्ना गै ज्यादा उब्भरगे। ते में कोशिश करङ कि मेरे कोल जिन्ना होई सकेआ, बद्ध कोला बद्ध में इत्थै बाबा जी दे चरणें च सेवा करङ और पूरी बरादरी गी कन्नै लेइयै चलने दी कोशिश करङ और पूरे उप्पर परिवार गी जोड़ने दी कोशिश करङ। जेह्ड़ा एह् साढ़ा बिच आई जंदा भी एह् इत्थै नेईं जाना, उद्धर जाना, एह्कड़ा मकाम जाना, ओह्कड़ा मकाम नेईं जाना, इस चीज गी में खत्म करने दी कोशिश करङ। अपने अपने मकामें च तुस मन्नो, सारे जित्थै जित्थै तुस जंदे ओ, जाओ, उत्थै बी जाओ, लेकिन डोरी डगेर साढ़ा सब तों बड्डा स्थान ऐ। इत्थै हर इक उप्पल गी आना चाहिदा और इत्थै बाबा जी दा आशीर्वाद लैना चाहिदा। में एह्दे कन्नै गै फिर इक बारी बाबा जी दा बहुत बहुत शुक्र, धन्यवाद करना, बाबा जी दा नतमस्तक होइयै उं'दी में वंदना करना कि उ'नें मिगी इस काबल समझेआ ते मेरी जेह्ड़ी नियुक्ति ऐ ओह् प्रधान पद उप्पर होई ऐ। और में एह्दे कन्नै कन्नै गै जेह्ड़े साढ़े एग्जीक्यूटिव बाडी दे मैंबर न, चाहे उं'दे इक अद्धा कुसै बी वोट नेईं बी दित्ता, मेरा समर्थन नेईं कीता, में उं'दा बी बड़ा शुक्रगुजार आं। लेकिन क्योंकि थोह्ड़ी बहुती अपोजिशन होनी चाहिदी। जेकर सारे लोक फेवर च होन ते बंदा मस्त होई जंदा। थोह्ड़ी बहुती अपोजिशन जेह्ड़ी चलदी ऐ, परिवार बिच बी जेह्ड़ा तुसें मेरी, जित्थै बी में कुतै गलत होआं, जित्थै बी में कुतै अपना पथ जेह्ड़ा ओह् भटकां, ते ओह्दे च तुसें मिगी दुरुस्त करना, मेरे कन्न पकड़ियै मिगी दोबारा अपने रस्ते पर चलने दी जेह्ड़ी ऐ ओह् मिगी चलाना ऐ। ते में फिर इक बारी आखना कि में कोशिश करङ कि में पूरे परिवार गी, उप्पल परिवार गी जोड़ने दी कोशिश करङ और बाबा जी दा जेह्ड़ा डोरी डगेर स्थान ऐ और एह्दे कन्नै कन्नै जिन्ने बी साढ़े स्थान न, उं'दी जेह्ड़ी ऐ ओह् अस जेह्ड़ी होर जेह्ड़ी किस तरीके कन्नै उं'दी शोभा बढ़ाई जा, ओह्दे उप्पर कम्म करगे। जै बाबा जी। एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे जेह्ड़े असें तुं'दे कन्नै डिस्कस कीते न। खबर दे कन्नै कैप्शन दित्ते दा, ओह्दे बिच व्हाट्सएप नंबर ऐ, तुस अपने मुद्दे ओह्दे च भेजदे रवो। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना और कमेंट भी जरूर करने।